जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नवा ब्लॉग में आप मन के स्वागत संगवारी हो। हमन के ए हरे स्कूल के एंट्री गेट और हमर स्कूल में आज होना रहिस एनुअल फंक्शन। त एनुअल फंक्शन में हमन आप मन शामिल होए रहेन और इस साइड में लगे पूरा साइकिल जो कि स्कूल के ही हरे और बाहर के जो हर रहिस ओला बाहर में पार्किंग करवात रहिस हे। छह बंदा लगे रहिस बाहर में भी और अंदर के कुछ ऐसे नज़ारा है हमर स्कूल के संगवारी हो। और ये दो लड़का जात रहिस हे और यहाँ पर कुछ लिखा है, सावधान, सीसी कैमरा के निगरानी में है आप, अंदर में कुछ भी शराब सिगरेट पी कर आना अंदर मना था, इसीलिए वहाँ पर चिपका दिए गए थे, क्योंकि हमारे स्कूल में कई जगह पर सीसीटीवी कैमरा लगे हुए हैं। इस साइड में संगवारी पूरा कुर्सी उर्सी लग गए हैं, हमन पूरा अपन कुर्सी उर्सी ला यहाँ पर लगा दे हन, ताकि बाहर के जो भी बड़े बड़े आदमी मन, जो बुजुर्ग मन आही, ओमन मस्त कुर्सी में बैठ के डांस के एंजॉय करही करके, ऐसे करके हमन सब कोती कुर्सी उर्सी टेबल वेबल निकाल दे हन संगवारी हो। ब्लॉगर देखा, आज स्कूल आयन कहा बिल्ला चपक गे। अभी पूरा पूरा सुना सुना खाली खाली है पूरा संगवारी हो। कुछ देर बाद यहाँ पर पूरा भीड़ लग जाही। आप मन यहाँ पर कुर्सी की भी जगह नहीं पावत, भुइयां में खड़ा होकर देखना पड़ता संगवारी हो। अभी कुर्सी खाली खाली दिखत, लेकिन कुछ समय बाद यहाँ पर न एक भी कुर्सी खाली नहीं दिखा है और कुर्सी पाना भी मुश्किल हो जाथे, खड़े होए लगथे बहुत टाइम ला। कुर्सी तो मिलना ही नहीं रहा है हरे हमन के। और ये गुरुजी हमन के कॉमेडी वॉमेडी करत रहिथे संगवारी, और एती मोर फ्रेंड मन भी अपन टाइम पास करत, त महूँ अपन वीडियो सीडियो शूट करत रहे, तो वो मन आगे हमर कैमरा में। और सबके सब खुश होके यूट्यूब में जाने वाला लोग में बने रहा संगवारी हो। आप मन ला अच्छा अच्छा डांस देखे बर मिलही मोर ये यूट्यूब चैनल में, आप मन एंड तक बने रहा। आप मन ला बतात हँव, अभी आदमी मन कुछ कुछ आके बैठ गए हैं और आत होही अभी, अभी कुछ कुछ लोगन मन आए हैं। बस आप मन ला ब्लॉग में अच्छा लगी संगवारी हो तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहो संगवारी हो। और इधर हमन नान नान लइका मन घलक किंदरत हे और ये दे हमर घर एक अलंग घलक गे रहिस हे मोर साथ और वो 1-2 घंटा रहिस, ओकर बाद घर आ गिस संगवारी हो। काबर कि ओला लगत रहिस नींद, त मैं ओला पहुँचा दे स्कूल ला, और जाए टाइम रहती तब फिर वो भी स्कूल में शुद्ध फिर इसीलिए मैं सोचे कि ओला स्कूल से घर अमरावती नगर के। और अभी तो फिलहाल भीड़ उड़ जम गए हे मोर। मैं घर ला फिर वापस आया तो संगवारी हो, फिर भीड़ भीड़ जमा शुरू हो गई, बहुत ज़्यादा भीड़ हो गई से और अभी भीड़ होने वाला है। अभी तो ये कम है संगवारी हो। और ये देखा अभी के भीड़, अभी डांस शुरू कर डारे लड़का मन। आप मन ला थोड़ा डांस के वीडियो भी बतात हँव संगवारी हो। आप मन ला पंथी गीत तो थोड़ा बता संगवारी हो, देख सकत थोड़ा वीडियो आप मन ला पंथी गीत के भी देखे बर मिलही हमर स्कूल के। अभी के माहौल देखा संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ हो चुके हैं। ये भी पूरा सीट फुल हो चुके हैं और इतनी खड़े आदमी बाहर में आके और सीट वीट एक दो खाली है बीच में, काबर कि इधर लड़की साइड है इसीलिए, और इधर फुल है पूरा सीट में। और आगे भी पूरा छोटे छोटे लइका ला पूरा बैठा के रखे हैं संगवारी हो। बहुत ठंडा है, इज्जत से मिलना चाहिए। चल चल रिंग, चल चल। शाम हो गे रहिस संगवारी हो, चेहरा काला काला हो गे रहिस पूरा, और थोड़ा मोड़ा बचे रहिस कार्यक्रम, ओकर बाद हमन घर निकलेन। और राउत नाचा के प्रोग्राम भी अच्छा रहिस संगवारी हो। ए दे राउत नाचा के प्रोग्राम, आप मन थोड़ा से वीडियो देखा, ओकर बाद यही अंतिम है। हमर स्कूल के प्रोग्राम कैसे रहिस संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताएं संगवारी हो। और ब्लॉग को यहीं पर एंड करते हैं और मिलेंगे फिर एक नए ब्लॉग वीडियो के साथ।